पोपीपुर के मरर आयल छै। माँ जी, हम की से करबै? नहीं ते दुल्हन, तू जाके मरर बाबा के प्रणाम क्या ली हो। मरर बाबा जे कहता वो हमरो कही हो। माँ जी, हम बोलो नहीं। 12 बरस से पोपी में रहलिए, कहियो कोई मरर मंजन से बात नहीं के लिए। आज केना हमने सामना में खड़ा हेबे माँ जी? एक बात सुन ले दुल्हन। हे हे दुल्हन, कोई आदमी से बात वो आदमी नहीं करैये जे मूर्ख गमार बैसल ये। जे लड़की पढ़ल लिखल रहैये उ सब आदमी से बात करिए, लेकिन पर्दा में सबसे बात क्या लइए। हे के जाही नाचा नहीं छै दुलारिया, काम के के तहुआ चलै छै। ओहि न जई है गे सिंहक तार दरबार। चलिए में ए, ओतने टा नहीं ना लिखी गे। गे गे, कतऽ रहै छी तू? जो एकरा समझो। ठीके छै। जो को लाके, जो लाके आई है, बुझली ने? एकरा नहि छै देखल। हाँ, देखो छै, तू जाही ना संग में। ठीके छै। तू कतऽ चल जाइ छी गे? ठीक छै, जो मरल लिंगा लाके। जहिना अत चलिए। हे बाबू साहब, हे ये चलिए यौ तेरी, हे यो श्रोता यो समाज बाबा, हे ये चललो मारर जी के, हे ये ना अजती। हे चलिए। आज बेला ए हो चाली हो बेली हो ए हो मार मार। प्रणाम मरर बाबा। खुश रहो। मरर बाबा, कौन गलती हमरा से भेलै कि आइ सिंह दरबार पर बोललिए हमरा? हे सती औलाद, हाँ। तोरा हम अयलिया बोलैलहुँ, तू तऽ जानते छ कि हमर स्वामी केनली बनि गेलैया, 12 बरस बीत गेलैया। हाँ मरर बाबा। तोहर स्वामी केनली बन गेलै ने? हाँ। 12 बरस भेलै ने ओकरा? 12 बरस में 10 रोज कमी है। 10 रोज कमी छे मरर बाबा। की हो मास्टर? हाँ। मतलब जे साउस बोलले उ पुतहु वएह बात बोल रहल छै। एके घराना के घाटल छै। हाँ, एके घरे लगे सब घाटल छै। मरर बाबा से की बात छिए कि आइ देखै छी सर समाज के बोला के लेलिए ये। हे सती अबला, ई सर समाज सब जे आयल छियै, तोहर स्वामी कनली वन में मरि गेलिया। अगर तोहर स्वामी जिंदा रहतिया 12 बरस में लौट के जरूर अतिया। मामी चिंता छे मरर बाबा। ना ना चिंता नहीं छे। अच्छा से की बात छे, अहाँ सब जोर जबरदस्ती करे छी। हे सती अबला, स्वामी के नाम से कुश के कुश पुत्र बनबे पड़तै। एकरा स्वामी? हाँ, एकरा स्वामी के। तो वह तो हमहूँ करिए ना, समझलिए की कहलकै? आ नहीं सुनलिए तो सुनू। कहियो मरल बाबा। अच्छा ई पहले बताबू, यहाँ तक कहै छियै कि 10 रोज कमी छै, स्वामी कतऽ गेल? केंदली गेल अइलै नहीं एलै। आ जब नहीं एलै तऽ आब ई बताबू, जेकरा एहि समाज में घर या गांव से निकलने 12 बरस पुर जाइए, जब 12 बरस भए जाइ छै तो ओकरा नाम से 7 बांध के ऊक बनाबै छै, बुझलिए ने? वह कहै छी जे यहाँ के स्वामी के नाम से 7 बांध के ऊक बनायब, यहाँ के शीत के सिंदूर दिया धोए देब, आ ई चमकौआ साड़ी छीन के बुढ़िया वाला उजरा पिन्हा देब, बुझ गेलिए ने? हाँ, आ यहाँ के हाथ से वे ऊक में अग्नि दान करब, तब जाके यहाँ के स्वामी के आत्मा के शांति मिलत। माता जी आ गई बिसारा लसो बाबा गई। आ गया जुगया आदते एलकई। आगे माँ माइयो आगे बीसा राम सो गवा दे, आगे याद दिल लकई। अब आजू एक दिनम एक माइयो। हे हे हे, किया करे चाहे हे दुल्हन? हे हे, की भेला? माजी। हाँ, बोलो ने। और आइए, आप हैं उपेंद्र साहब बाबूजी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार दिए हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति का पार हो। हे दुल्हन, हे क्या कहना चाहे? माँ जी। चुप नहीं, चुप नहीं। या स्वामी का। हे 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 मगर जी। केना कराबै के। हे, चुप नहीं। एके ननकी के, एके की सब कुछ कहल के मरर गे? केना कसामी के। चुप न तू। मुँह में मुकती देबै के। हम अच्छे नहीं, तू चुप नहीं। आगे पार पार गई जन के दुलारिया, धारा मांगता गई के गई नहीं छोरा पई गे, धारा पई गे बेहा बेहबार। केना देबै के सासु। चुप रहे तू, चुप। हम मरा से पूछै छियै। हे मरा। स्वामी के गई अगिया के देबै, कोना देबै स्वामी के मुख में अगियो के माँ। हागे विपत्ति के बेरा में दुलारिया के करो ना कोई के भई छै, नहीं भई छै गे दुनिया के सारा संसार। माँ जी। हाँ दुल्हन, तू चुप रह। मलाल बाबा कालका। हाँ, तू चुप ने, हम मरर से पूछ ले छियै, तू चुपचाप रह। हे मरर जी, हे मरर, तू की कह देलहो बेटा हमरा पुतहु के? एक बार की मैं इतने टा तक कहलियो कि तोर स्वामी कतक लकल के केतनी बल कहलिए, तोरा स्वामी के नाम से सात वान को आ तोर सीत के सिंदूर देबे में त ई त उठा उठा पच के जो देख। हे ने सुन मरर जी। हां। मरर जी, उम्र भए गेल लेकिन ज्ञान नहीं भेलै। ए, अभी उम्र की भेलै का नहीं बनबे के लिए। सुनहो ने। हां। मुखिया नया हो आ बूढ़ा हो, गांव के मुखिया ने कहलेते बेटा। हां, सही बात छै, कहलाबै छै। तो तू गाम के मरल छो, ज्ञान नहीं छो। फिर हमरे कहै छै, हे गे, गाम के मरल हम आ सिखाबै छी तू ही। एने सुन ने। हां। ए हो बेटा, बहुत आदमी के ज्ञान होइ छै, बहुत आदमी के बल होइ छै बेटा। तोरा कहे के मतलब हम अज्ञान छियै? सुन ने, तू केकरो पति के बारे में कहबो बेटा? एका जब गेलो त नहीं कहबो। एने 12 सुन बरस ने। बीत गेलो। तोरा जब कहले बेटा, तू हमरा कहि देले हो यार, हमरा पुतोह कही गप नहीं कहिहो। तू जानै छहो कि अकेला में कानैत रहै छै, पुतोह के देखै छै तऽ लोर पोछ लै छियै। हे बेटा। गे, एकरा नहीं कहबै त ककरा हंसाय के दिलेबै ते एकरा कहलियो। कि यदि हम कानबै तऽ हमर पुतोह एते मरि जेतै, प्राण तेज देतै। तू जानै छहो ककरो घर में बाहर। तू चुप रहे। हे मरद के नहीं एहन काम। हे गे, पहले एकरा चुप कर, बड़ा काने छौ। एने सुन। हां। तोरा आर के जे छौ ने, हाँ। घर उजारे वाला छौ, घर बसावे वाला नहीं अच्छा। छौ। पहले एकरा चुप कर। ई चुपे छै बेटा। नहीं त मर जेतौ। तू चुप नहीं। ए हो मरद जी। हां। एक काम कर, ई नहीं चुपते। हां। देखलो हो ना पुतहु के? मर तोरी, देखेबी तब न देखबे गा, ए देखबे। एगे ननकी गे, गे ननकी, एगे। ए ननकी के लगा दे बनकी। ए सुन, ई बनकिए लगबे के लायक छेबे करे। एने ओने करे छौ। एगे मरर बाबा के दुल्हन के देखा दही, जल्दी से ना। मरर बाबा के दुल्हन के देखा दही। मरर बाबा। हाँ जल्दी देखा। ए मरद, हाँ। चश्मा आर छौ त निकाल के देख ए लियो। अभी ठीके छै के हे गे, हमे तऽ देख लियो, बड़ बढ़िया छौ। एवा नो देखा दी दर्शक आर छै। हे हो, तो अपन ठिका ले ने, दुनिया के ठिका किया ले छौ? हे गे, समाज में छै तऽ सब ने देखते के। ठीके छै, इहो मुँह घुर के देखा दही। हे हो, ए पगड़ी वाला मरल के नहीं देखल हो अपना पुतोह के जे करलकै उ बियाह। तो उ तोरे तोर देख लेलकै। हे गे बड़की में बा, बड़ सुंदर छौ। देखल हो? बा, हे गे बड़की में दहेजो लेली रे गे। बेटा एको गो न टेका लेलियै। कतेक झूठ बोलै छै। हाँ? बड़ तऽ सुंदर छै, लेकिन एकर आँखे न फूटल छै। हे गे। और ये आप हैं एक दानी महादानी का नाम सुनिए, और आप हैं सुरेंद्र शाह, और आप हैं, और आप हैं उपेंद्र शाह बाबूजी, जो जो कि जगता है। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 1 से 1 रुपए नवाजे हैं, पुरस्कार दिए हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति के पार हो। देखी बड़की बात। हाँ बेटा। झूठ बोले छी तू। ए हो। हाँ। लेकिन एक एकर मुनल छै। गे। हे गे, तब न तोरा कह रियो ए ननकी के लगा दे बनकी, तोरे खाय छ, तोरे गिनाय करे छ। हे ने सुनल बेटा, की कहे ले चाहे छो कहो। कह रियो बड़की मां तिलक आर नहीं लेली। बेटा एको गो न टेका लेलियै। हे गे, हमरा गांव में काल परसों शादी भेले, 80 लाख ललके तिलक। तो हे हो, लड़कियों चले हेते के बाबू गांव के लोग देखे हेते। हे गे, जब कह छी नहीं लेलिए त चार चक्का जे रहो लागल दुआर पर। बेटा। हाँ। चार चक्का बेटा, बेटा के पुतोह के देलकै चढ़ै ले। तू ने चढ़ै छी? कभी कभी चढ़ै छियै बेटा। हे गे बड़की मां, ने सुनी ने। हाँ। अकेले गलीर देखेला कि और कोई गलो रहे? हे हो बेटा। हाँ। बेटा ज्ञान से सारा बात होइ छै बाबू। ने सुनी ने। हाँ। हमें कहै छियो। ए गे। हाँ। तोरा उठा लेबो चमकी में। हे हो, एकर एकर जेना थर्मामीटर नहि होइ छै, हाँ। ओहिमे पॉइंट होइ छै ने, एकर 3 पॉइंट आगू छै। अच्छा है ने सुनी ने। हाँ। जब गली रहे तो हम अपनो बेटा के जे बियाह करबै। ठीक छै बाबू। तो बड़की मां तोरो ले जेबो, बुझली ने? ठीक छै बेटा। माजी। हाँ बोलो ने। आब स्वामी के याद माजी। हे ने सुन ने, तू आबे त नहीं रहो, जा तू आराम करिहो घर में। एगे ननकी भाभी के ले ले जो। एगे फेरा डोम खिया देबो। एगे है ने सुनी ने, है ने सुनी, बड़े कान छौ। आ कोठी पर मकई रोपल जे लाबलियो फेरा दोन, की की देलकै मकई बिरार में मिलवे वाला 100 टाका के सैन देले। चिलकोसना। आ 1 किलो दए दिया यूरिया, 1 किलो खाद पोटास, आ कनिटा और हथियार जे छै दए के एके बेर सैन के के खा लेतो। कहियो जे काम तो कह दिया तू। हे ने सुन ने बेटा। सदा के लिए साफ। एगो दोसर के घर में आगि लागे छै, लिलकारी मारे में बड़ा मन लागे छै। नीक बात कह त कहै छै लिलकारी। एक बेर अपना घर वाली के कहियो ने। हे गई बात टटके छै, लाब दिया। ठीके छै बेटा। हे गे, जो भाभी के सुता के कनी सेवा कर दी है। सुताइयो देबो। हाँ। जतियो देबो। और हाँ, ठीक यहाँ है, पर ठीक है। रमेश बाबू जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 1 से 1 रुपए पुरस्कार दिए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति का पार हो। एक बार के मैं बोला बेटा। एक बेर ख्याल तो कहियो जो काम तो कहिया तू। ठीक छै, आइए चलबै ने बेटा। हाँ। ओहिठाम पाबै ठाम मेटला के। हाँ। कोन गाम वाली छियो? हे बोला बेटा आगा के बात। अच्छा सुन बड़की मैं, आब ओते बात का छोड़, आब त भोज करबी कि नहीं? हाँ? हे बेटा। हाँ। अब तो हमर पुतहुओ बीमार भए गेलै बाबू। अच्छा। से नहीं तो बेटा 5 रोज के मोहलत दिए पड़ता बाबू। तू 5 रोज के मने 10 रोज ले ले, ठीक छै? हाँ। लेकिन भोज की सब करबी उ कह दे। भोजो गछाइए लेबो। नहीं गछबी का? और आइए आप हैं एक दाने महादाने का नाम सुनिए और आप हैं मंजुला जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए पुरस्कार भेजे हैं, दान किए हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति के पारो। हाँ तो क्या सांझ भोज कर भी कहते पूरा खुर्दा नौवार के जे सब खेते न गया। हाँ बेटा। हाँ मैंने सुन ले बेटा। बोल बोल। हमारा घर में कोई गार्जियन नहीं है बेटा। तो गार्जियनों भेज दिया बारीकार। सुनो ने। हाँ 3 साल जरूर भोज देबो बेटा। 3 साल नहीं, बड़की माय में हिम्मत है, अभियो हिम्मत है तो बड़की माय के पहलुक सांझ के तभी। सुनो ने बेटा। हाँ पहलुक सांझ देबो बेटा, दाल भात तरकारी। दाल भात तरकारी। हाँ चलियो ठीके छै। आई बजा वाला कोनो फरकारी नहीं दे छै, सीटी मारे छै। आ दोसर सांझ? दोसर सांझ बेटा घूम घुमौआ। घूम घुमौआ केकरा कहै छै के? गाम गाम खाइ छो हो, ज्ञान नहीं छो। एना ना जे घुमा के बनबै छै। हाँ जिलबी गा। हाँ बेटा। अच्छा जिलबी पूरी। आ दोसर तेसर सांझ? दोसर सांझ बेटा, तेसर सांझ बेटा। हाँ ना देखलो ही ना करिया या ललका। करिया ललका। हाँ उ की है छै के? सोच हो ना गामक मरर छी हो। उजरा ललका देखलिए यौ गोले गोल जाइ छै गा। हाँ रसगुल्ला। हाँ बेटा। कभी खेली या? खेली कहियो कि ना? हम तो खाते खाते बेटा 80 बरस के भा गेलिए। अच्छा बड़की मैं तोहर बात रह गेलो। ठीक छै बाबू। एगो हमर बात मान ले। बोलो ने। जो हमर एगो बात मान लेबे बड़की मां। हाँ आई खुर्दा के पूरा जतेक जे सब नाम लेतो। ठीक छै बेटा। कहते की जे बड़की माय कना गेलिए रे भोज खाय ले। हाँ पापड़ जे तरे छै ओकरा तोरी है ना, सौंसे दे देबे हो। सौंसे दे दिए। आ गाम के बुढ़वा आर जे खैतो कहते बा बड़की माय कन जे गेलिए भोज खाय ले सौंसे सौंसे पापड़ रे आ घर तक जय जयकार भए जेतै। ठीक छै बेटा, सौंसे राखि देबे। त हमे चलि लेबो। ठीके छै बेटा, हमहूँ धो लिहो। अच्छा ठीके छै। ठीक छै। आ छठा दिन आते छियो हम। ठीक छै बेटा, चलि जाइयो। जा आगे रही है देवी माँ, बुढ़िया परम भवानी, रही है माई आगे गोपी के पूरना महंगा। अब ते इस समाज के बीच में हम कैसे रहिए बेटा, भगवान पर छोड़ दिलिए। यदि एहि बीच में हमर भगवान है बेटा चले हो। हेलो।